भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होते गणपती प्राणप्रतिष्ठापनेच्या वेळी गणपतीला विविध प्रकारची पत्री वाहिली जाते ही पत्री वाहताना मंत्रांचा उच्चार करून वाहिली जाते तसेच गणपतीच्या काही नामांचा उच्चार करून देखील ही पत्री आपल्याला गणपतीला वाहता येते ही काही गणपतीची नावे आणि पत्री पुढील प्रमाणे मालती पत्रं समर्पयामी मधुमालती गणाधीपाय नमः भृङ्गराजपत्रं समर्पयामि माका ऊमापुत्राय नमः बिल्वपत्रं समर्पयामि बेल् गजाननाय नमः श्वेतदूर्वाङ्कुरं समर्पयामि पाण्ड्रिदुर्वा लम्बोदराय नमः बदरीपत्रं समर्पयामि बोर् हरसूनवे नमः धत्तूरपत्रं समर्पयामि दोत्रा गजकर्णाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि तुळस् वक्रतुण्डाय नमः शमिपत्रं समर्पयामि शमी गुहाग्रजाय नमः अपामार्गपत्रं समर्पयामि अघाढा एकदन्ताय नमः बृहतीपत्रं समर्पयामि दोर्लि विकटाय नमः कर्वीरपत्रं समर्पयामि कणेर् कपिलाय नमः अर्कपत्रं समर्पयामि रुई गजवक्त्राय नमः अर्जुनपत्रं समर्पयामि अर्जुनसादडा विघ्नराजाय नमः विष्णुक्रान्तपत्रं समर्पयामि बटवे नमः दाडिमीपत्रं समर्पयामि दाडिम्ब सुराग्रजाय नमः देवदारपत्रं समर्पयामि देवदार बालचन्द्राय नमः मरुवकपत्रं समर्पयामि मर्वा हेरंबाय नम अश्वत्थपत्र पिंपळ चतुर्भुजाय नम जातीपत्र जाई विनायकाय नम केतकीपत्रं समर्पयामि केवळा सर्वेशराय अगस्तीपत्रं अगस्तीपत्र समर्पयामि अगस्त्य अशा प्रकारे गणपतीला विविध नाममंत्रांचा उच्चार करून पत्री वाहता येते